गइल बा तो होइए जाओ। कौची के दिक्कत बजी? कोई बोलता ही रे, बोलता ही रे, कोई नहीं बोलता ही कि गोरखपुर गया छपराओ में, गईनी गाजीपुर गोंडा लखनऊ में, हरे कवनो सवाद नहीं मिला। अरे लिखल इतिहास में ही सब सिलसिला, अरे पर खंड हो जिला मंटू भैया से गिरा, अरे खंड हो जिला मंटू भैया से गिरा। गोरखपुर गया छपराओ में, गईनी गाजीपुर गोंडा लखनऊ में, अरे कवन सवाद नहीं मिला, कवन सवाद नहीं मिला। अरे लिखल इतिहास में ही सब हेलो, हम नहीं बोलेंगे, हमारी पूरी जनता बोलेगी। अरे पर खंड हो या जिला मंटू, कि पर खंड हो या जिला हमर भइए से गिला, खंड हो या जिला हमर भइए से गिला। अरे बाबा पीरा दरी कह जनाया भैया हमारे हाया तुअर हमरा खातिर त हमार परिवार बढ़ले बा। बहिन हो तू ना चलबू तो हम चाहब कि भैया खातिर एगो जोरदार ताली रवा सबे बजा दी कि एगो कलाकार के प्रेम कैसे कि भैया ही हमनी के हड़का के भी कह सकत रहले कि चल जेबू जा, ऐसे और लोग कहले, लेकिन भैया कहले कि एगो खाली गा दो। हमर अजय भैया के प्रेम, अजय भैया कहने कि मंटू भैया ही है इस पूरे परिवार का प्रेम, बिल्कुल बहुत ज्यादा प्रेम। अगर केहू के कुछ कहीं होखी नु तो हमरो आरजेडी परिवार जिंदाबाद बा। अब जब जातिवाद शुरू हो गइल बा तो होइए जाओ। कौची के दिक्कत बजी? कोई बोलता ही रे, बोलता ही रे, कोई नहीं बोलता ही कि गोरखपुर गया छपराओ में, गईनी गाजीपुर गोंडा लखनऊ में, हरे कवनो सवाद नहीं मिला। अरे लिखल इतिहास में ही सब सिलसिला, अरे पर खंड हो जिला मंटू भैया से गिरा, अरे खंड हो जिला मंटू भैया से गिरा। गोरखपुर गया छपराओ में, गईनी गाजीपुर गोंडा लखनऊ में, अरे कवन सवाद नहीं मिला, कवन सवाद नहीं मिला। अरे लिखल इतिहास में ही सब हेलो, हम नहीं बोलेंगे, हमारी पूरी जनता बोलेगी। अरे पर खंड हो या जिला मंटू, कि पर खंड हो या जिला हमर भइए से गिला, खंड हो या जिला हमर भइए से गिला। अरे बाबा पीरा दरी कह जनाया भैया हमारे हाया तुअर भैया हमारे हाया तुअर
करती रही, वही में चलत रही, वही बीट पर तहरा जैसन भाई कहा तोहरा जैसन प्यार कहाँ तोहरा जैसन प्यार कहाँ। आप भी कुछ बोल सकते हैं भैया के लिए, आप भी हमारे ही जात में शामिल हैं अभी। बिल्कुल बिल्कुल शामिल है। यादव समाज ये परिवार एक ऐसा परिवार है कि कभी धोखा नहीं दे सकता। जो वादा करते हैं वो निभाते हैं, बिल्कुल बिल्कुल। चाहे मर के ही क्यों ना निभाना पड़े। देखो वो गाना हो जाओ। हेलो चलते रहे हेलो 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 हेलो। हमारे सिक्सर के 6 गोली छाती में दे, छाती में दे, अब गोला खाली पावर होला ई ओही रे जाति में रे जाति में लइका या बुढ़ावा जवान बोलता रे मोहनी के यार में बाजार बोलता रे तेजस्वी के बिना सुधार ना होई सुधार ना होई। ए भैया मट्टू घोप भैया बिना ही बिहार न चले। मट्टू घोप भैया बिना ही बिहार न होई पुलिस प्रशासन थानेदार का करी। हमर भैया दिलदार तरंगबाज का करी। कि मंटू भैया रंगबाज मंटू भैया दिलदार रंगबाज का करी। क्या बात है कि मंटू भैया दिलदार तरंगबाज का करी। हेलो यही में चले छाने छाने बदले तोहरो मिजाज रजब धोखेबाज रजब धोखेबाज रजब तोहरा बदले हो जाई नाराज रजब धोखेबाज रजब उड़नबाज रजब पर खंड होया जीना मंटू गोरखपुर गया छपरा मऊ में, गई गाजीपुर गोंडा लखनऊ में। और पवन सवाद नहीं मिला, पवन सवाद नहीं मिला। आ कहे के बाद एंटी पार्टी के कि अरे बनता रटाई त हो जाई ढीला, अपर खंड होया जिला। नहीं होट तहरा पास बाबे का हो, मुझ कर कुछ खास बाबे का सीना तान के समान हरा तारा तू नहीं हो तो पर अंत बाबे का हो।
कोई बिहार वाला पारा के बिहार वाला पाना से आ गई बाटे जिला यारा के अब यहाँ वाला कहाँ सोनपुर कि आ गई बाटे एगो शेर सोनपुर वाला से जौवन बा लगे उतर दूर दूर से आ गइल बाटे एगो शेर सोनपुर के कि ढेर करा तारा तू लभ लीला जानता नहीं भैया जब ले रउआ ना रही समझी जी 20 टकिया देत रहन एक मिनट जब रउआ ना रही तब समझी जी 20 टकिया देत रहन रउआ नहीं तो 500 बात देता नहीं रुकी ऐसा कंजूस समझी देखबे ना कोई नहीं हम आज ले 200 देला ना 100 के इहे शोभा देता मंटू गोप के समझी इतना कम पैसा लेकिन हमार भैया तो रंगदार बड़े हैं कि छाती करेले उतान हरदम को चरेले पार कि सगरो चलल बा चलल रंग सगरो चलल बा चलल रंग भैया के हेलो जे दूरे बाऊ त दूरे रहे दो उता जे दूरे बाऊ दूरे रहे जे दूरे बाऊ त रहे दूरे दूर हो दूर दूर के सॉरी आ गइल बाटे एगो शेर सोनपुर के कि ढेर बना जानी तू बाबू रंगीला कि अरे लिखल इतिहास में ई सब सिलसिला अरे पर खंड हो या जिला पर खंड हो या जिला भइए से हिला खंड हो या जिला भइए से हिला भैया राहत बड़ भैया तरूस बड़े हो मंटू भैया तार समझी काला जूस बड़े हो भैया राहत दूरे रूस बड़े हो भैया राहत दूरे रूस बड़े हो कि मंटू भैया तार समझी बड़ा कंजूस बड़े हो भाई प्रेम भाइयन के बीच में बनल रहो हमार महादेव जी करस कि हरिहर नाथ के आशीर्वाद रहुआ पूरा परिवार पे बनल रहो भैया इधर आ जाइए अनुपा जी इधर आ जाइए हाँ हम हैं अभी रिकॉर्डिंग लगा दीजिए हम भी आ रहे हैं भैया बंद कर दीजिए हाँ रिकॉर्डिंग